डौकी नखरा वाली, डौकी नखरा वाली। आँखी म काजर अंजाए गोरिया, माथा म टिकली सजाए गोरिया, रह भर के नैना ले मारे रसूल, रही रही के छाती ले उठत सूर, आवो सवरेंगिया। मैं तो डर गई। गाँव म आए हे नावा बोहासिन। नावा बोहासिन वो, नावा बोहासिन वो। अरे बल्लू, ये कहाँ के साफ सफाई करे ला जी? गली ल एकदम पूरा साफ कर देथे भैया, साफ दिखत हे। पंचायत वाला मन लगाए होही जी। अच्छा, कतेक वेतन वेतन घलोक देथे? देत होही तब तो साफ सफाई करत हे जी। हाँ, अरे भाई, वाह, वाह, वाह। डौकी नखरा वाली, डौकी नखरा वाली। कोन आहे खरर खरर बहारथे? पंचायत वाला मन आने होही खरर खरर बहारे बर, साफ सफाई करे बर। कब के बहारे? आजे तो ये आए हे ते। ओए! कैसे? ते हमर घर ला बहारे ला हस कि पारा बस्ती वाला बहारे के ठेका ले हस? चल दिया। डौकी नखरा वाली। नावा बोहासिन वो, नावा। का बस्सात हे रे? गोबर में लिपत हों, नहीं दिखत हे का? हत रे जोगड़ी, गोबर में टाइल्स अउ पथरा थोरे लिपे जाथे। कोन बताइस तोला रे? हमर घर तो गोबरेच में लिपथे। ए भगवान, मार लिप। डौकी नखरा वाली, डौकी नखरा। ए जी, आ तो। का होगे तेमे? मोला रोटी बनाना नहीं आय, बता ना एकर बाद का करूं? ए भगवान, ये लड़की रोटी तक बनाए बर नहीं आय। कतका बेर होगे रोटी मढ़ाए? अब्बड़ बेर होगे। एक काम कर, पलट। अरे तोला नहीं केहेंव रे, एला पलट केहेंव, एला। भगवान, कहाँ रे तू? मैं आत्महत्या करे जात। ओए, का करत हस? मोबाइल चलात हूँ। दिन भर मोबाइल चलात हे। जा मोर बर रोटी रांध के रखे रह, मैं नहा खोर के आत हूँ फ्रेश होके। जर जही ता? तोरे लड़की जरही ना के बोरो प्लस लगा ले, ठीक है? हाँ। ला रे, रोटी ला रे। ए ले। कैसे बोरो प्लस प्लस लागथे रोटी ह रे? त तिही त कहे रे, जरही त बोरो प्लस लगा लेबे कहिके। अरे, मैं तोर गोड़ हाथ ह जरही तेम बोरो प्लस ला लगा लेबे कहे रहेंव। तोर रोटी में डाले कहे रहेंव बोरो प्लस ला। ते तिसने में एको दिन भात बासी में घलो बोरो प्लस ला डाल देबे। जा भाई, जा बासी लान। डौकी नखरा वाली, डौकी। हेलो। हाँ भैया, प्रणाम, प्रणाम। हाँ दामाद बाबू, मोर बहिनी कैसे हे? तेकर दैल के भगवान। का बोले? कुछ नहीं भैया, वो तुम्हर बहिनी हे तो तुम्हर, हमर दाई के, भाई के, माई के, सबके बढ़िया ख्याल रखथे भैया। हाँ। हाँ, हाँ, वो तो होबेच करही, आखिर हमर परिवार के परवरिश उसने छावे ना। जोरदार परवरिश हे हो। वैसे खाना वाना कैसे बनाथे वो? वाह, खाना कथस भैया, अब एक नंबर खाना बनाथे भैया, आज तो हमन बोरोप्लस के हमन ये खान, साग खान आज, बोरोप्लस वाला, रोटी वाला साग। ठीक है, ठीक है, ठीक है। देख दमाद बाबू, हमर नोनी अभी थोड़ा सा कच्ची हावे, ज्यादा खाना वाना बनाने नहीं आय ओला, तो थोड़ा बहुत थोड़ा एडजस्ट करे ल पड़ी भाई। हाँ, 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 हाँ। अगर वो चाय बनाही अउ चाय सिट्ठा हो जाही ना, तो ओमे चाय पत्ती के गलती है, मोर बहिनी के एक बूंद भी गलती नहीं है, समझे? हाँ भैया, हाँ, हाँ, मोरे गलती रही गा, हाँ, तुम्हार बहिनी कहाँ गलती कर सकही? अगर मोर बहिनी ह कपड़ा साफ करही अउ रगड़त रगड़त चिरा जाही ना, तो ओमे तोर कपड़ा के गलती कि वह कंधा होही या फिर चिरहा होही, मोर बहिनी के ओमे गलती मत समझबे। हाँ भैया, हाँ, हाँ। का हे, अलवा जलवा कपड़ा पहिनथन नहीं गा हमन, कंधा मंधा, हाँ, हमार कपड़ा के ही गलती हो सकत है गा, तुम्हार बहिनी कहाँ गलती करही? अगर मोर बहिनी ह साग बनाही अउ साग में अगर नून कम होही, त ओमे गलती हावे मिर्चा के। हाँ, हाँ, अउ हाँ, गलती हावे हाँ, तोर, हाँ भैया, हाँ, तोर मुंह के। त तोर मुंह के चेकअप करवाबे, काबर कि तोर मुंह मुहा घलो हो सकथे। त मोर बहिनी का बदनाम करबे तेहा, त तोर मुंह के चेकअप करवाबे, ओकर बाद ही बात करबे ते मोर से। हाँ, मोर मुंह छाला होए रही नहीं गा, तभे लागी उसने। हाँ, हाँ, हाँ। ले न भैया, मैं चेकअप करा लूँ, हाँ। अउ अगर अतना सब बोले के बाद भी अगर मोर बहिनी के बारे में गलती नजर आइस ना, तो तोर आँखी का ऑपरेशन करवा लेबे। काबर कि मोर बहिनी के गलती कभी हो ही नहीं सके, कभी हो ही नहीं सके। मोर परिवार के इसना खानदान हवे कि हमन कभी गलती नहीं कर सके। भैया, सही कहा था तुमन, हाँ, हाँ, हाँ। ये समझ ले बेटा, यह ब्रह्मा के लकीर हवे, हमन कभी गलती कर ही नहीं सकन। समझ गस? हाँ भैया, ठीक भैया, हाँ, हाँ। ये दोनों भाई बहन मिल के ना एक दिन भूंजही मोला। अच्छा सुन, मैं हा काम में जात हूँ, ठीक है? घर द्वार के बढ़िया से ख्याल रखबे अउ खाना वाना खा लेबे टाइम में। कहाँ भैया भौजी, कन्हो नी दिखो जी। कैसे कन्हो नी दिखो भाई? कोन हस, हैं? काकरो घर इसने बिना पूछे घुस जाबे? चोरहा ढोरहा हस ते। अरे रोशनी। ओ बड़े पापा के लड़का आ रहिस रे, घर में आ रहिस का? ठीक से खातिरदारी करिस नहीं? ओ तोर बड़े पापा के लड़का रहिस हे? मतलब? मैं तोल चोरहा ढोरहा होही कि मारपीट के खेद दूं जी। हे भगवान, ये का जंजाल में डौकी सन मोर पाला ल पड़ा दे हस। मार दे के मन करथे। सुन, अब से घर में जो भी आही ना, अंदर बिठाबे, चाय पानी देबे, बढ़िया से ओकर खातिरदारी करबे, समझे? ते तो गए मोर नाक ला कटवा देबे यार। यहाँ का देख के मोर दई ददा मन तोर संग बिहाव करवाए हे? हट। डौकी नखरा वाली। अउ देवर जी। कैसे करथस गा? बैठ ना। कहाँ जात रहिस ते? कुछु नहीं वो, भैया बुला रहिस गा, त आ रहे हूँ। अच्छा, भैया बुला रहिस? हाँ। ले रुक, पानी वानी ला। आज पहली बार जोरदार घर में आया हूँ, आज फुल खातिरदारी होही। ए ले देवर पानी। मीठ हो ले चा। भौजी। काहे गा? कुछ खाए वाए के व्यवस्था हे भी? हावे ना। लाना था। ले ठीक हे, ला। ए ले खाए के। मिक्सचर विक्सचर होही त लाना भौजी। मिक्सचर? हाँ, मिक्सचर ला ले। हाँ, ले लावत हूँ। अउ कुछ खाए पिए के हे का भौजी? अउ कुछ खाए पिए के? भात बासी कहात हो? हाँ। हाँ, लेव ना मिक्सचर अउ बिस्किट ला खतम करो। अन्ना दे हो भात छूट जाही, अतना खात ले तुहर। मचाए शोर। बहुत होइस खातिरदारी, अब हाथ साफ करे के पारी हे। भौजी। हाँ। भैया टीवी बर बोले रहिस हे। टीवी बर? हाँ। अच्छा, दीवाल टीवी? हाँ, हाँ, ओकरे बर। ए दे। हाँ, इही कहात रहिस गा। अउ कंप्यूटर हेबे का भौजी? भैया बना लेबे कहिके मंगवाय रहिस हे। ये चोर, ये चोर, ये चोर, चोर, चोर। फुल मालामाल होने वाला हूँ। ये चोर, ये चोर, ये चोर, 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 चोर। ये तो ठीक हे भौजी, मैं निकलत हँव, भैया ल मोर डाहर ले जोहार ले कहि देबे। तो खा पी के नहीं जातेस गा? जोहार भैया। जोहार, जोहार, जोहार। ये साले यहाँ का करत हे? लफाड़ू साले। ए, रोशनी, ये टुरा यहाँ का करत रहिस रे? संभल के रहिबे, एक नंबर के चोरा हे, ढोरा हे, हरामखोरा। कतका बेर कते ल धर के भाग जाही नी, था नहीं पाबे। हाय, ओ चोरहा हे। त कइसे? ओ तोर भाई ओं कहिस जी। डौकी नखरा वाली, डौकी नखरा वाली।